दोस्तों असां हींअर जामशोरो अरे दादू मोरो पुल ते बीठा आहियूं ऐं हींअर असां जी मंज़िल थोरो सरप्राइज़ आहे। उते अॻिते वेंदासीं तव्हांखे ॿुधाईंदा वेंदासीं। त मूंसां गॾु आहे फ़ारूक ख़ान मलकानी ऐं असां सां गॾु रोशन कोन्हे को रोशन असां सां गॾु। ठीकु आहे त असां थोरो व्यू ॾेखारे छॾियूं। हे ॾिसो केॾो ख़ूबसूरत नज़ारो आहे जामशोरो। सॉरी यार जामशोरो मूंखे छो थो अचे। वाह जामशोरो वॾो माना छा चइजे बसि जामशोरो यादूं आहिनि असांजूं। Music. घूमे बंजारे घूमे गलियां ये बेचारे don't know which way to go आगे होगा क्या। यार दरिया से जो सुबुह पियो आहे हथ सड़ी थो वञे ॾिसूं था वरी सोचूं था जे हिन दरिया ते अॻिते जेके न डेम हणनि हे मथे हणनि था बाक़ी हिननि खे छा थो थिए हेॾे वञी परते डेम हणंदा छा थींदो न। बारिश आता है तो पानी आता है, जब ज्यादा बारिश आता है तो ज्यादा हेलमेट हींअर पातल आहे वधीक पाकिस्तान आई मीन ही अथव असांजी सिंध। पाकिस्तान में बेड़ो कमु न हूंदो बुहे जी ट्रक। ठीकु केॾी ओवरलोड लॻी पई आहे। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं? ॾिसो केतिरी ओवरलोड गाॾी आहे तमामु ग़लति आहे। पर हाणे छा कयूं। एडान वारी बोर्ड में हिन एरिया खे कट ॾिनो वियो हो उन खां पोइ हिन बंदि खे वापसि तयारु कयो वियो। अच्छा ही असांजो जेको दादू खां वठी मोरे जो रस्तो आहे। अलमीन रेस्टोरेंट ते वेठा आहियूं असां। अॻिते अञा असांजी मंज़िल अॻिते आहे। मूंसां गॾु फ़ारूक आहे। फ़ारूक पंहिंजो दीदार करायो ऐं असां मोरे जी मशहूरु कुल्फ़ी खाई रहिया आहियूं। भाई साहब कुछ ज़्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी। रोशन वी मिस यू। मास्टर सुधरी वञ। रोशन बेवफ़ाई कई अथई। पहिरें व्लॉग में बि असां सां गॾु न हुए असांजे सफ़र ते ऐं हाणे बि न आई। हाणे अलाए केॾी महिल चुप कंदो मूंखे कुल्फ़ी नथो खाइण दे। मां ॿुधायांव थो मां हिनखे मारींदुसि। भाउ मूंखे अलाए कहिड़ी ॻाल्हि बि करणी। ॻाल्हि कर रुॻी हो ॻाल्हि न कजां। न मूंखे ॻाल्हि करणी पर हाणे कहिड़ी ॻाल्हि करणी मां विसरी वई। बिन पूछे घर से भागे थोड़े सोए थोड़े जागे बाहर है दुनिया जालिम रब ही जाने जो होगा आगे। सच बोलो तो मुंह की खाते झूठी दुनिया झूठे सारे don't know which way to go आगे होगा बेफिक्र
हालत कड़की याद आने लगी फिर घर की। बोतल का ढक्कन खोला कसर मिटा दी जिंदगी भर की। और के आंसू बन गए पत्थर जीना नहीं है अब मर मर कर। Don't know which way to go, आगे होगा क्या। It's all about life, it's all about fellas and yachty. It's all about मेरे दोस्त की गाड़ी। चल रही यूं ही चला चल रही, कितनी हसीन है ये दुनिया। फूल सारे झमेले देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया। रुम दुम दाना रद दुम दाना रुम दुम दाना रद दुम दाना रुम दुम दाना रद दुम दाना भैया। रास्ता है कह रहा अब मुझसे, मिलने को है कोई कहीं अब तुझसे। ये रास्ता है कह रहा अब मुझसे, मिलने को है कोई कहीं अब तुझसे। दिल को है क्यों ये बेताबी, किससे मुलाकात होनी है, जिसका कब से अरमा था शायद वही बात होनी है। असां हींअर रोशन सां राब्तो कयो आहे। रोशन चयो त उन ॾेखारियोसीं हिकिड़े क़िस्म जो साराइण जे लाइ त असां निकिरी आया आहियूं, अकेला आया आहियूं, ठीकु आहे। त रोशन जो रिप्लाई इहो आयो, रिप्लाई यार ॿुधाइण जहिड़ो न आहे। माना हुन चयो त तव्हां दोस्ती खे न ॾिठो। रोशन चयो त मां डिले कंदुसि, ठीकु आहे। त पर असां डिले न कयोसीं, असां हलिया आयासीं। असां चयोसीं सुभाणे हलणो अथई त ठीकु आहे, पर न हलियो। फ़ारूक तूं कुझु चवणु चाहींदो पंहिंजी सफ़ाई में? फ़ारूक त यार ॾाढो सुहिणो थो लॻे। दोस्तों जीअं त हे तव्हां गाॾी ॾिसी रहिया आहियो, एक्सप्रेस गाॾी आहे 2021 मॉडल। असां पहिरियां मूं वटि हुई जेका 2019 मॉडल एक्सप्रेस हुई, जेके मां पहिरें व्लॉग में पंहिंजे भटारी जे नाले सां सॾु पियो कयां। त हिन जो नालो माना अॻु में ई हिन जो नालो रखियलु आहे, फ़ेरोज़, ठीकु आहे। हिकिड़ो फ़ेरोज़ हे आहे असां वटि, ॿियो फ़ेरोज़ तव्हांखे ॾेखारियूं था। I am Feroz. असां जीअं त हींअर हिते कुझु स्टे कयोसीं, बोतल वग़ैरह पीती आहे। सियारो हुजे हा त असां चांहि पियूं आहे, पर हींअर चांहि लाज़मी हूंदी आहे। पर हींअर असां बोतल पीतीसीं, बोतल पी करे हींअर असां निकिरूं था, रवाना थियूं था पंहिंजी मंज़िल ॾांहुं। असांजी तव्हांखे सस्पेंस में इन करे रखियो आहे त असांजी हिकिड़ी मंज़िल न आहे, असां स्टे कंदा वेंदासीं। हा राज़ ठीकु आहे। त तव्हांखे अॻियां ॾेखारियूं था। हो जा जरा मतलबी, दुनिया की सुनता है क्यों, खुद की भी सुन ले कभी। कुछ बात गलत भी हो जाए, कुछ देर ये दिल भी खो जाए, बेफिक्र धड़कने इस तरह से चले, शोर गूंजे यहाँ से वहाँ। सूरज डूबा है यारो, दो घुट नशे के मारो, रास्ते भुला दो सारे, घर
अच्छा जी हा हिते माण्हुनि जो हो कंदा आहिनि इलाज हा वो सॉरी उहे बि ॿार बड़ा माण्हू माइनि था हवा हे पटियो बीठा अथई हा हा मरी वियासीं रोड इज डैमेज्ड हा like my heart रीबर्थ थी थिए हिन जी हेॾा लड़ो आहे this road is damaged like my heart खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया अब लगता है पावन मुझको जीवन में प्रीत है होठों पे गीत है बस ये ही जीत है सुन ले राही तू जिस दिशा भी जा तू प्यार ही लुटा तू दीप ही जला सुन ले राही यूं ही चला चल रही यूं ही चला चल रही कौन ये मुझको पुकारे नदियाँ पहाड़ झील और झरने जंगल और वादी इनमें है किसके इशारे